अरे मिट जे गोरी तुम्हारी टप्पू, अरे मिट जे गोरी तुम्हारी टप्पू, ओ जितना देखो तुम बिन्ना हमाओ पप्पू। अरे जीजा जूना मसको। सुन नहीं। वाह, तुम्हें धन्य है, तुम कौन नक्षत्र में पैदा भई थी? चाट लो। हम जा कह रहे, सुनो, जो है ना, जो बैठो, जो बहुत बड़ा है जो आदमी, यही है तुमसे कह रहे, सुनो। अरे जीजा जूना मसको, हाँ जा रो कसको, जीजा जूना मसको, हाँ जा रो कसको। राजा। अरे टेंशन नहीं करो, 1 इंच सरका लाओ, हमने तेल लगा लाओ। ऐसे कैसे तेल लगा लाओ? हाँ, तुम टेंशन नहीं करो। सुनो तो। अरे 1 इंच सरका लाओ, हमने तेल लगा लाओ। ठीक है, सुनो तो। हाँ। तेल लगाए से कछु नहीं होत, बताए काए? काए? अरे हो रहो तनक परख जो जीजा। अरे हो रहो दर्द परख दो जीजा, परख दो जीजा, परख दो जीजा। हाँ। अरे हो रहो दर्द परख दो जीजा, परख दो जीजा, परख दो जीजा। और राजा, हाँ। अरे हाल तैसे खिसको, अरे हाल तैसे खिसको, जा रहो है कसको, जीजा जूना मसको, हाँ, जा रहो कसको। अरे तनकई धीर धरो तुम सारी। मैं का करूं? पेरावे की जिम्मेवारी। हाँ। जो कंगना हम तुम्हें पेरा के माने, तुम टेंशन नहीं करो। राजा, जो करिया है, जो करिया हमाओ, हाँ। जो मैं बिल्कुल नहीं चाहूँ थी। अच्छा। हाँ। अरे तनकई धीर धरो तुम सारी, पेरावे की जिम्मेवारी। सुनो। हाँ। अरे हमने तुक को हना लो, हमने तुक तान बनाए ली पेरावे की। अच्छा। अरे हमने तुक को हना लो, उमें तेल लगा लो, 1 इंच सरका लो, उमें तेल लगा लो। राजा। हाँ। अरे गड़ ना जाबे कांच की चुरिया। नहीं गड़े। यही से कह रहे थे। अरे गड़ ना जाबे कांच की चुरिया, कांच की चुरिया, कांच की चुरिया। हाँ। और ये जो पेड़ वहाँ बैठो, हाँ। सो नहीं आई के बस की। आई? अरे नहीं आई को बस को राजा जा रहो कसको, नहीं आई के बस को राजा जा रहो कसको। की चोट बलम ने गेंद फाड़ दी रे। हाँ, छह बल्ला की चोट बलम ने गेंद फाड़ दी रे। लेकिन हम जा कै रहे, सुन नहीं। का? के जीजा कर लो मोसे यारी। सुन नहीं। सो मोखो मारे बेन तुम्हारी। ऐसे कैसे माने? भाड़ में जान दूं, बेन को सेल पास दे दूं। अच्छा। और का? ऐसी सारी मिल जाए तो काहे? पूछे। के जीजा ब्याद बीत गई भारी, कर लो शादी की तैयारी। जीजा ब्याद बीत गई भारी, कर लो शादी की तैयारी। गलती हो गई यारी में। राजा, सो गलती हो गई यारी में, और 2 महीना है खबर फैल गई दुनियादारी में। हाँ, 2 महीना है खबर फैल गई दुनियादारी में। लेकिन अब ऐसे बता, उनको नाव ले रहे थे, बे ऐसे नहीं, अभी बहुत अच्छी है। विजय भाई साहब। तुम्हारे भाई साहब है? हाँ, मतलब प्यार से सब कछु जानू भी कह देत, भाई साहब भी कह देत, अच्छे दोस्त बनाने से कछु भी कह देत। बे सब में राजी हैं, बे सब में राजी हैं। ये सब हट जाया है, इनको एक दिन के पाँव पर रहा तो कत्तो बेन तो पाँव पर हाथ दे दे। का? नंबर है मांग रहा तो जाने कहे के। लेकिन के वो है? अरे दिल दे दिया है जान तुम्हें देंगे, दगा नहीं करेंगे सनम। आए, रुख जिंदगी ने मोड़ लिया कैसा, हमने सोचा नहीं था कभी ऐसा। आता नहीं यकीन क्या से क्या हो गया, एक पल में जाने जाना बेवफा हो गया। अरे साफ कर दे, इतना देखो, तुमसे नहीं कह रहे यार। अरे साफ कर दे, मुझे माफ कर दे, इतना ही कर दे करम। अरे दिल दे दिया है, जान तुम्हें देंगे, दगा नहीं करेंगे सनम। हो रब दी कसम यारा, हे रब दी कसम, दिल दे दिया है, जान तुम्हें देंगे, दगा नहीं करेंगे सनम। हमारा नियम है। हाँ। पहला सुमरू गाँव की रानी, दूजे रड़ुआ ध्यान लगाए, और तीजा सुमरू तुम जैसन को, जिनके रड़ुआ फिरत पछाए। तीजा सुमरू तुम जैसन को, जिनके रड़ुआ फिरत पछाए। सुनाओ। बाबू मोरे सोना, माने तो जीना। और का? बाबू मोरे सोना, माने तो जीना। और टटिया लगा के खटिया डारो, डारो अलग बिछौना। जा लाइन हमारे दिमाग में आज तक पल्ले नहीं पड़ी। नहीं पड़ी। बुंदेलखंड की एक से एक गायिका लेकिन जा जोन हम कह रहे बा परे। हमारी सुनो। हाँ। बात ऐसी करो। कैसी? अब कछु दिन पहले एक त्योहार कड़ गओ, कौन सो? कौन सो? करवा चौथ। हाँ। करवा चौथ। के गोरी कड़ गई करवा चौथ। हाँ भैया, के गोरी कड़ गई करवा चौथ। कह दें, कह दें, सही में है तो ना छूट? सही में? अरे गोरी, ए दीक्षा, हाँ। रोशनी, हाँ। दीपा, उमा, चारई जनी। अरे अबई कड़ गई करवा चौथ, गोरी कड़ गई करवा चौथ। और छल्ली में कीको मों देखे तो, ए छल्ली में कीको मों देखे तो, तुम्हाए हैं बे भौं। हे। कीको देखे तो? कोने कहा दिया है? नहीं, हमने व्रत ही रखो, कौन को ब्याह भओ है? अरे, हाँ। मम्मी कती का बेटा खा काए ना नहीं आज? मम्मी पेट पिरा रहो। आज तो पानी गरे से नीचे नहीं जा रहो, गरे में खुट मारने लगे। हैं? नहीं, नहीं। वही बहाने से रात भर, और फिर वीडियो कॉल पे भली पी लो पानी, मिठाई खा लाई। ओ, के छल्ली में कीको मों देखे तो तुम्हाए हैं बे भौं। अरे गई करवा चौथ। के राजा, के राजा, कड़ गई करवा चौथ, राजा, कड़ गई करवा चौथ। छल्ली में ओई को मों देखो, कौन को? जीको खर्चा भओ तो बहुत। कड़ गई करवा चौथ, कड़ गई करवा चौथ। छल्ली में ओई को मों देखो, जीको खर्चा भओ है बहुत। भैया, आप और समझ जाओ, जीको ज्यादा खर्चा भओ, मतलब जीने ज्यादा पैसा। अरे मतलब वो कर सकत, पर घर के कर सकत ना। अरे पुतैया, अरे हमें पतो, हाँ। जीने ज्यादा दए, हाँ, का दए? तुम वही के भए। हाँ, बिल्कुल भाई। हैं? ऐसा कुछ नहीं है, अरे, काय? कि जिननो पैसा है, उनने लुटाओ नहीं। कह दो, अरे दीक्षा पटवे फिरत रही, पटाओ नहीं। अब सुन तो लो। कह लो। कह रहे हाँ, जो तो एक दार तुम और कह दो, ठीक है, कि जिननो पैसा है उनने लुटाओ नहीं, ओ दीक्षा, अरे दीक्षा पटवे, हाँ कहो, अरे दीक्षा पटवे, हाँ देखो तो, ये नहीं पटाओ तुम्हें। कि हमने काऊ को जूठो चाटो नैया, और जे तो सटवे फिरत रहे साटो नैया, जे तो सटवे फिरत रहे साटो नैया, जे तो सटवे फिरत रहे साटो नैया। हमने काऊ को जूठो चाटो नैया, अरे चाटो नैया। सो जे तो सटवे फिरत रहे। कहवे में कभऊ चूकत नइयां। अरे हम कहवे में कभऊ चूकत नइयां। अगली लाइन तुम्हें कहने कि राजा तुम जैसन पे। का कह रहे? का कह रहे तुम? हमने नहीं कही। हैं? हाँ, हाँ, हमने कही नहीं है। अच्छा, तो का कह रहे कि कहवे में तुम चूकत नहीं है? नहीं, अरे हम कहवे में कभऊ चूकत नइयां। और दीक्षा तुम जैसन पे नहीं। ढूकत नइयां। हाँ, हाँ। तुम्हारे जैसन पे नहीं ढूक सकत हम। तो हम जैसन पे काय ढूको, तुम्हें तो पसंद आउत बब्बा। हम जैसन पे काय को ढूको? तुम्हें देखने में माँ बैठे बिछाई, इतने नहीं बैठे तो मन नहीं लग रहा हो। हैं? तुम कम करो तो ना, ज्यादा नहीं करो। हमने कहवे बारे ते हमने कही नहीं है। और तुम तो हमने हम बता रहे हैं, हम बता रहे हैं कि राजा तुम जैसे हम नइयां, तुम पनो जैसे जाना तुम्हारा ने कि राजा तुम जैसे हम नइयां, और तुम्हें सासी बता रहे इनमें दम नहीं। अरे मिट जे गोरी तुम्हारी टप्पू। अरे मिट जे गोरी तुम्हारी टप्पू। ओ जितना देखो तुम बिन्ना हम पप्पू। कि जो राजा मन का खोटा है, जो राजा मन को खोटा है, हमने देखो है पप्पू बहुत छोटा। अरे भली बिन्ना वो छोटा है। खड़ो करो, खड़ो करो। सुनो तो, भली बिन्ना वो छोटा है, लेकिन नीचे से सोई देखियो भारी। देखो तुम, देखो तुम। हाँ। हमें देखो तो पप्पू, देखो तो मार तल्ला सो। अरे कब तक रड़ुअन खों सताओगी रानी, इन रड़ुअन की सराप तुम पाओगी रानी। सुनो दीक्षा। हाँ। अरे कब तक रड़ुअन खों सताओगी गोरी, इन रड़ुअन की सराप तुम पाओगी गोरी। हैं? अरे कब तक रड़ुअन को सताओगी गोरी, इन रड़ुअन की सराप तुम पाओगी गोरी। हैं? अरे भगवान करे तुमको बलम मन का खोटा मिलेगा। वो देखत का छोटा मिलेगा, लेकिन ऊको मोटा मिलेगा। का? शरीर उसका मोटा मिलेगा तुम्हें। ठीक है, काहे? काहे मोटो अच्छो नहीं लगत? मोटो आदमी अच्छो नहीं लगत? दीपा हो लगत, तुम्हें लगत मोटो आदमी अच्छो? लेकिन सुनो, अरे शादी करो ना गुण नहीं साजे, और रोना कछु इनके बज गए हैं बाजे। सोचो अब राजा तुम ज्यादा करोगे, और ज्यादा अत करो तो ऐसे ही रड़ुआ मरोगे, ऐसे ही रड़ुआ मरोगे, ऐसे ही रड़ुआ मरोगे, ऐसे ही रड़ुआ मरोगे। ननदो हमाई कुटी। मतलब कुटी, जब घर परिवार नहीं हुज्जे तो कुटी कैसे बने अपनी? कुटी बन रही आजकल सरकार। अरे नहीं बा ननदो हमाई कुटी, हम तो दम से का हंस तो रही तुम? का हमें समझ में नहीं आई का कही तुम। तुम काहे हंस रही फिर? हम तो जाई कह रहे कुटी नहीं बनने सो। इन्हन को तो आएगी समझ, का कि ये सब जानत है ना अच्छी तरह से। हैं? डरने की क्या बात है? हाँ। जब अपना हाथ अपने साथ है। अच्छा। और क्या? अपना हाथ है जगन्नाथ। पने से हम पने हाथ से जो कछु करने करत हैं। तुम्हें कोऊ नहीं पा रहा। हमें जो कोऊ पा रहा वो सूधो इलाहाबाद जा रहा। ठीक है। काय तुमन तो एक दूसरे से लगी कर रहे। अच्छा लग रहा, बड़ी खुशियाँ हो रही, देखो तो। हैं? हमारा जो पप्पू तुम पे बहुत ध्यान दे रहा हो, सवेरे नंबर दे दो। राजा, एक काम कर दो। बोलो। सही बताओ, कर दो। तुम एक का हम दो कर दें। ए जीजाजू, अपने संगे हमें पार तो लो। ए जीजाजू, अपने संगे हमें पार तो लो। अब नहीं मानत जोड़न में थोड़े पार तो लो। ए अब नहीं मानत जोड़न में थोड़े पार तो लो। जाके रे, राजा होवे तैयार जाने, लेकिन जीजा से तुम्हारे होवे तो जा। जीजा देखो। राजा देखो, राजा तो ऐसे जुरे तुमन से। देखो, इते ऐसे। राजा कछु नहीं कर पाए। राजा का जो कछु कर पे, जीजा ही कर पे। जीजा ही है। जो कछु कर पे सामने बाय, यही देख सका। पता का है? का है? कि इन दोनों की स्कूटी, इन दोनों की स्कूटी रड़ुअन ने सूटी, रड़ुअन ने सूटी। लेकिन तुम्हारी सेटिंग को कसवारो, रड़ुअन ने गुजारो, सेटिंग को कसवारो, रड़ुअन ने गुजारो। हमारी सेटिंग। हाँ, तुम्हारी। हमारी सेटिंग। तुम्हारी। ये नैया हमारी। किते गई के? हम तुम्हारी ये कहा दिया है। हमारी हती, हती। हाँ, सो एक आध चली गई हुई और तो हुई। हती जब हम 5-6 साल के हते, जब हम खेलत थे, जब हती। अब हती सो चली गई। अब लेकिन पता का हो गओ? का हो गओ? हाँ, अब का हो गओ? हाँ। कि तुम्हारो सामान हो गओ पुच्चो, तुमन दोनों जन को सामान हो गओ पुच्चो। आप बोले को जो काय हो गओ पुच्चो? पूछो, हम बताएं। इन दोनों जन को सामान हो गओ पुच्चो। काय के? ऊमे भैया चाय जी ने गुच्चो। का? का? इनकी दुकान हती फूकनन की। अब फुग्गा लगे थे इतने बड़े बड़े टंगे थे, जो को जाए वो गुच्चो दे, पुच्चो हो गए, पुच्चो हो गए। सही है बात है। तो हमने कहा, हमने तुम्हारी दुकान काम की नहीं रह गई, पता का है कि तुम्हारो सामान हो गओ पुच्चो के ऊमे भैया चाय जी ने। अज्जू तुम्हारी। खांसी आउन लगी हमें। ऐसे लग रहो कि वो ना, ये कुआ किते की आओ बाई? हैं? हाँ, तुम्हारी नहीं कुआनी बहन। भूल गए जात, अगर हमारी बहन तो तुम्हारी बहन, हम तुम्हारी बहन है ना। राम राम पहुंच जाए, राम राम। तुम तो मान ही नहीं हो। संतोष, तुम्हारी।